जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। तो स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। फिर आगे। हमर राखी के मिठाई आ गे हे बे, अउ एला रख देथन फ्रिज में। देखो, अत्ता सारा हमर मिठाई। जय जोहार संगवारी हो, जय श्री राम। स्वागत है हमर यूट्यूब चैनल में। तो आज राखी हरे अउ राखी के ढेर सारा शुभकामनाएं आप मन ला। अउ आप मन राखी कब मनात हो, 30 तारीख को या 31 तारीख को, मोला कमेंट करके जरूर बताहू। तो मैं अभी राखी बांधे बर जात हूँ रायपुर, अउ मोर बहिनी के तबीयत खराब है, त वो आज राखी एंजॉय नहीं कर सके, न बांध सके, घर में ही रही हो, त मैं हा बाहर जा जाके बांधहूँ। तो मोर साथ में आखिरी तक बने रहिहू। अउ रायपुर में अतना भीड़ ये कारण हे, काबर कि हमर राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू जी ह रायपुर अउ बिलासपुर के कुछ कार्यक्रम में शामिल होए बर छत्तीसगढ़ आवत हे। त मैं आ गे हूँ रायपुर ले, अब फिर से जाहूँ मैं हा एक बार बाहर राखी छोड़े बर। मौसम खराब होवत हे, थोड़ा धूप निकले हे अउ अच्छा भी दिखत हे, मोर फेस तो मस्त दिखत हे। अब मोला जाना है दो जगह। अब दो जगह जाके पता चलही कि भैया मन राखी बंधवाथे कि वहू मन ह शुभ मुहूर्त के वेट करत हावय। अउ जावत जावत मैं अपन भाई के पीछे में वीडियो बनावत रहे हूँ, लेकिन ओला भनक भी नहीं लगिस। संगवारी हो, मैं अपन गांव तरफ के हरियाली ला दिखाना चाहत हूँ, जो बहुत ही सुंदर हावय। सबले पहिली मैं पहुँचे हूँ अपन स्कूल के भाई घर, त ओकर घर में सब बहिनी राखी छोड़ के चल दे रहिस हवय, त ओह मोर वेट करत रहिस हवय, अउ मैं गे हूँ त मैं राखी बांधे हवं, काबर कि ओमन शुभ मुहूर्त के इंतजार नहीं करत रहिस हे। ओकर बाद मैं गे हवं अपन फूल पापा घर, त भैया मन किहिस हवय कि अभी नहीं बंधवावन, मुहूर्त के वेट करत रहिस हे, त फिर मैं राखी छोड़ के घर वापस आ गे हूँ। मोर भाई, मोर बहिनी काय खावत हे, तहू मैं दिखाना चाहत हूँ। ये क्या है? नहीं जानो काय तुम। नहीं जानो काय तेला कहाथे, हमर बहिनी बैठे हे। त मोर बहिनी के तबीयत ठीक हो गे हवय। कैसे हस वो? ठीक है। थोड़ा जोर से बोल दे माइक। ठीक है। ठीक हो गे। त हमन बैठे हन देखत कि कब राखी बांधबो। ये लइका मन खेलत हवय। दिखा तोर हाथ ला। दिखा न कतना ठोक राखी बांधे। आन महू बांधू एक ठो। या। ये दऊ, ये दऊ। या, तीन ठोक हे बे। बुआ। त तोर कटिंग ला कोन करवाए भाई? दिखा ना ऐसे करना। पापा। ऐसे पीछे हो तो। घूम घूम के दिखा ना। पीछे दिखा। बहुत सुंदर दिखत हस। त संगवारी हो, हो गए हे समय राखी बांधे के, त मैं आरती के थाली ला सजा लेत हूँ। तो सबसे पहले मैं आरती के थाली में स्वास्तिक बनाए हूँ। मोर स्वास्तिक बनाए के तरीका कुछ इस तरह से हे बे, मैं बीच से काट के कभी नहीं बनाऊँ। आप मन भी थोड़ा से ध्यान दो कि कभी भी स्वास्तिक बनात हो तो बीच से कटे मत। आरती के थाली ह हो गई है रेडी। अब मैं रख देथव दिया, ओकर बाद में रोली चंदन वगैरह, फिर राखी रखे हवं, फिर ऐसे दिखिस मोर थाली। हो गए हे समय राखी बांधे के। अउ मोर बड़े दीदी आ गए हे बे, एकर से मैं मिलाना चाहत हूँ। अउ ये मोर बहिनी फटफट ले फेर लिपस्टिक लगा ले हे। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। मोर बहिनी ह राखी बांधे के तैयारी करत रहिस हे बे, अउ मैं ह वीडियो बनावत रहे हव। ओकर बाद में आइस हे बे मोर एक झन भैया, जेला मैं केहे हवं कि मोला तोर बारात लेगबे भैया कहिके, त ओह शर्मा गे। बहिनी ह भगवान के पूजा करिस हवय, राखी समर्पित करिस हवय। ओकर बाद हमन बैठ गे राखी बांधे बर। हमर भाई मन ला सब झन आगे रहिस हवय, त मैं सबसे पहिले अपन भाई ला राखी बांधे हवं। टीका करे के बाद में मैं ह ओला राखी बांधे हवं। मोर बांधे के बाद में मोर बहिनी अउ मोर बड़े दीदी राखी बांधिस हवय। ओकर बाद मैं अपन भाई ला मिठाई खवाएंव, बड़े जन मिठाई ला खा दिस, मोला खवाइस नहीं हे। अब बारी हे भाई मन से पैसा लेके। तो देखथन हमर भाई कत्ता रुपया दिस हे। गिनत तो 500-500 के नोट रहिस हे, लेकिन दिस हे 5 रुपया। आज तो मोर जगह हो गए हे पूरा पैसा पैसा। आप मन देख सकत हो कि मोर भाई मन मोला कैसे पैसा देवत हवय। अब मोर भाई ह मोला पैसा नहीं दिस हे, काबर कि ओह 2000 मोर में फोन पे कर चुके रहिस हे। 10 बजे करीब हिमांशु आइस हवे, त खुशबू पहली ओला राखी बांधिस हे, ओकर बाद मैं राखी बांधे, फिर फोटो वोटो खिंचाइस हवे, खाना वाना नहीं खाइस हे और सीधा घर चल दिस। त हिमांशु कहात रहिस हवे कि ते जल्दी शादी कर दीदी, तहन तोर शादी में नाचहूँ कहिके, त ओकर नाचे बर अब मोला जल्दी से शादी करे बर लागही। ओकर बाद 10:30 बजे हमन चल देन बुआ घर। त बुआ घर गेन त सब झन खाना खावत रहिस हवे, त हमन थोड़ा से बैठ के राखी बांध के घर वापस आ गेन। तो संगवारी हो, हमर भाई मन ला हमर राखी बांध रहे हन, अउ आप मन भी बांध चुके हो अभी तक। अउ हमर वीडियो कैसे लागिस हवे कमेंट करके जरूर बताहू। वीडियो ले यही खत्म करत हो। मया अउ दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।